बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम आबादगार साथियों। अब्बास फार्म ते मौजूद आहियूं साईं मोहम्मद खान सां गॾु। अॼु उन फील्ड में असां मौजूद आहियूं जिथे जेका 27 मण लही चुकी आहे, पर अॼु खां 4-5 ॾींहं हफ़्तो में ऐसे ही ॻाढ़ा हुआ सफ़ा, माना बिल्कुलु सही रेडनेस वधी हुई हिन वणनि में ऐं हारियुनि जूं बि रड़ियूं हुयूं त हीउ छा थी वियो, कहिड़ो ज़ुल्म थी वियो किर्स में। पर अॼु वरी जॾहिं ही हफ़्तो छॾे आया आहियूं त सही ऐं त माना यकीन ई नथो कयां त अहिड़ा सावा ग्रीन थी विया आहिनि। हिन जो रीज़न ॿुधा ही त हारियुनि जूं बि रड़ियूं हूंदियूं न, ऐं वरी सावा छो थी विया आहिनि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम दोस्तों, जीअं त किर्स 682 वैरायटी जेका आहे उन जी इहा आदत पाण चऊं या इन जी फिनामिना चऊं या इन जो कहिड़ो सिस्टम चऊं जी जी त 20-25 मण लहण खां पोइ ही बिल्कुलु ॻाढ़ो थी वियो आहे, ॻाढ़ो लाल। ऐं ॻाढ़े लाल खां पोइ सभु को हारी इहो चवंदो त शायदि हीउ जेको आहे सो फ़सुलु टर्मिनेट थिए पियो, पर इहो कॾहिं बि हिन मां ख़ौफ़ न आहे करिणो। हर वैरायटी मां तव्हां करे सघो था, हिन मां न कंदो। हाणे तव्हां हिन वक़्तु जेकॾहिं सिचुएशन ॾिसो त हीउ ॾेखारिया ॿुड़ो त केतिरा गोगड़ा आहिनि। जेकॾहिं गोगड़ा आऊं ॻणिया त मुंहिंजे घर में 30 गोगड़ा हिन हिसे खां पोइ थी चुका आहिनि। हेठियों हिसो हे ॾेखार, हीउ हेठियों हिसो जेको आहे हीउ पुटियूं चुंडिजी चुकियूं आहिनि, हिन मां तक़रीबन 26-27 मण आयूं आहिनि। ऐं उन खां पोइ मथे हिसे में हीउ माल लॻो आहे हेॾा हिन हा। हाणे हीअ आहे त हिन वक़्तु असांखे हिन मथे हिसे खे बचाइणो आहे। हिकिड़ो त गुलाबी सुंडीअ खां बचाइणो आहे ऐं ॿियो जेको आहे त साए मले खां, छो साओ मलो वणनि जा पन थोरा घणा ख़राबु कंदो हिते मथे ऐं मींहुं पवंदा। बाक़ी अछी मका ठीकु आहे, हेठां हुनखे हाणे ज़रूरत कोन्हे। बाक़ी हीउ ॾिसो न, हिन में साॻियूं ॾारियूं ठहनि पियूं। मथियूं हिसो हूंदो त लाज़मी हिन में वॾो ॾार त कोन्ह ठहंदो, पर नंढा ॾार 5-5 गोगड़ा हा न। हाणे हीउ सभु गोगड़ा तव्हां ॾिसो, जेको बि तव्हां ॾिसंदव त ॿुड़ा चवे ऐं हाणे जेको 26-27 मण लही चुको आहे त उहो इनशा ताला 20 मण जो माल ॿियो बि ॾेई वेंदो, पर वधीक ॾींदो, घटि कोन ॾींदो। छो जो किर्स जी कहाणी 50 मण जी आहे। अच्छा, ॿियूं जेके किर्स जूं आहिनि पंहिंजो हिन खां वधीक ॿिया टुकड़ा वधीक अची विया आहिनि, जेके 36-37 मण ते बची विया आहिनि, उन्हनि जी जेको आहे अॼु चूंड हले पई त उनजे बारे में शाम जो असां जेको आहे आबादगारनि खे पंहिंजो मालूमात ॾींदासीं। बाक़ी हीउ ॾिसो न, सभु हीउ टोटल वण जेके आहिनि, हीउ त गोगड़ा हिन में जाम आहिनि। अच्छा, ऐं उन खां अलावा जेके हेठि जीअं हाणे वॾो वण आहे उन में ॾार हूंदा न हेठि तरे में, त उन्हनि में बि गोगड़ा ठहंदा, रुॻो हिन मथे में न, पर हिन में हिते ई गोगड़ा आहिनि। हिन में हेठि हेॾा ॾार में बि गोगड़ा अॻिते उहो ई ॾेखारे हीउ गोगड़ा ठहणु शुरू थी विया आहिनि। त मक़सदु चवण जो आहे त किर्स मां मायूस न आहे थियणो। अच्छा, तव्हांजो को सुवाल? असांजो सुवाल आहे त साईं किर्स मां मायूस न आहे थियणो कि मन नओं माल जेको बि आहे खणी 27 मणनि खां बि बावजूद माल जाम खणी वियो आहे। ॾिसो न ॾार जेके आहिनि न, हीउ ॾार में हीउ लेन हिन जी ॾेखारे केॾियूं लेनूं चेनूं, जेतिरो छिडो वणंदो ओतिरो फ़ाइदो। बाक़ी इहा ॻाढ़े थियण वारी हिन में बिल्कुलु आदत आहे ऐं उन आदत खां ॾुजणो न आहे ऐं हिन ते जेको आहे ख़र्चु कबो रहिबो। अच्छा, हिनखे असां छा आहियूं इहो बि थोरो तव्हांखे ॿुधाई रहिया त बायर क्राफ्ट साइंस जा प्रोडक्ट जॾहिं ॻाढ़ो थी वियो, हिकिड़ो ओबिरान ऐं ॿियो एम्बिशन, उहे गॾे जेको आहे हुन ते स्प्रे कयो। उन खां पोइ जेको आहे पोज़ीशन थोरो बादरो कयोसीं त जेके छिडरा वणो उन में ॾिसो कहिड़ी हालत आहे। हीअ त गोगड़ा बिल्कुलु हीउ किरी थो पवे, हीअं हालत थी वई आहे। चैनूं ठाहे विया, हा लेन चेन ठाहींदो बिल्कुलु। हीउ चौधारी तव्हां ॾिसो न, ईअं कोन्हे त बसि हिकिड़ो ॿुड़ो, पर तक़रीबन सभिनी में हेठि ॻाढ़ा मथे सावा। त इहा हिन जी बहितरीनु ख़ूबी आहे ऐं बहितरीनु वैरायटी इनशा ताला फ़ाइदो पवंदो, नुक़सानु कॾहिं बि कोन पवंदो, हारी खे फ़ाइदो पवंदो। महिरबानी, थैंक यू।